आरक्षण दच पण आपणे माई एकी कत छ? आपण जते ताणी एक संघटना वेयेनी, अरे वा। ओते ताणी सेवा भायारो झंडा फडकेवाळो छेनी। हम केवढी बी चले जारे छा। हा, हा। हम जा पिसा सामू चले जारे छा। मतदाने पण दान कररे छा, दान जकोड़ो जेन मनक्यान घडार विये, तो आचे कार्य करो। अन आपणेन आरक्षण मळेवाळो। सेवा भायार बोल छ, मार बंजारा समाज आंग आय करन केगो, केसु लवांग मोर जाय। खरोखर मोरेवाळ जामार गोरसिको अडियाळ खूप माई मदत कररे छ। हम तांडे माईर हमार नवीन छिचार हमार जास्त जास्त संख्याती आचे मोर्चा वठारे छ। आपणेन आरक्षण आपण दाबना के, आपण बुडेर माई आपणेन आरक्षण वेतो। सारी कर्नाटक, आंध्र प्रदेश, जिमेरती म आपण गोरमाटी राजस्थानेती आहे, गोरमाटी आपण पांगे वे छा, आपण खाली महाराष्ट्र रेगे छा, आपण सत्ता आपणेन मळेवाळो छ। कारण भजनेन वेळ कमी छ मेरे भाइयो, कारण भजन कच, सेवालाल भारत मातारो। सत्कार करू छूं तारो रा। सेवालाल भारत मातारो। सेवालाल भारत मातारो सत्कार करू नायकेरो। ए सेवालाल भारत मातारो। हॅलो। ए जना वेती आज रूढी, जना वेती आज रूढी, काय सारू रे? काय सारू पिढी, नवीन तरुण पिढी। ए काई असो संघटनाती डामरिंग रूम रोड खारे जिम तिम कोरी कोरनी। पाडो वदाळो गाम तांडेरो। सेवालाल भारत मातारो। ए पूरे भारतेर गोरमाटी। सेवालाल भारत मातारो। सेवालाल भारत मातारो। ए पूरे भारत रे गोरा। पूरे भारत रे गोरा। वसंतराव नायकेरो भेटेनी उपकार। काजी दले प्रार्थना भिकारो। सेवालाल भारत मातारो। ए सेवालाल गोतो सात दना। भजन, भजन पूजन। ए सांभळो सेवा भायारो गीता। सेवा भाया अमृत गीतारो। सेवालाल भारत मातारो। आहो भाईयो, सेवालाल। सेवालाल महाराजेर डायल चालूच खाली। पिक्चर तो घणो बाकी छ। पिक्चर बाकी छ। सेवालाल महाराज म्हणजे नायक साहेब, रामराव बापू, विश्वर सिंग बापू हमनेन वजाळेर माई लायो। हम घणे खंदन वेते। करन ताणी प्रल्हाद हमारो काका ससरो ओरे सामती हमनेन 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। अबालेर पोर्या घणो जो आचो जरा। साहेबराव चव्हाण, अरे तळमळच समाजे सारू भा। सेवा भा रामराव बापू आचो कर, ओर सामने 51 रुपयारो बहुमान छ, तळमळ जेर तळमळ छ गोरमाटी। खरंच खंदेन गोरमाटी छ का, आपण गोरमाटी खाय पर जारे छा रे बाळा। आपण घडारे छा कत? खाली आपणेन खाली लोकूर स्कीम कुकाई लेर छ। स्कीम जेम जातो देतो एक वर सामू आपण जारे छा। अरे आपण आपण लोई सामू जावा। आमदार आपण आपणेन सेवा भार गो बोल छ की कोसुला वांग मोर जाई करन ताणी आपणे पोरादेवी माई एक आमदार हो। संजय भाऊ राठोड आणि रामराव बापूर घराणेर माई बाबूसिंग महाराज, सेवा भाया केला गोर बोल छ, मार घरेम राज लायू करन केगो। आपण जते ताणी एकी वाणी भिया, बोकडा बाकडी लार आपण मतदान दो, पण आंगड्या मतदान अटकाव। जते ताणी हमनेन तम आरक्षण दोनी, मंत्री तमारे कन इमानेती आ, इमानेती रोक नाकिये तो 12 ते 2 वाजताणी मतदान रोको। हमार खाकेरो छा, हम कत काई किदे, हमार गोरमाटी, हमार भेने, हमार परदेसेम जा मेल दे मेले छ, पण हमार कास्टेर छ, हमार जातीवंत छ। पण हमारी छोरी ओवडी देरे छा, अन वो पोरादेवीन वतारे छा, अन हमार दशा देखलेन वो रोरे छा। अरे गोरमाटीओ एकी वो, बोकडीन बोकड्या कतरा खावचो। औलादेन घडावन घडा घडान ताळे आपणेन आप कोई लोक आय देनी, खेतारी घणी 25-25 लाख वेगी छ। करन पण नाईक साहेबेर म आज एक भजन बोलू छु, नाईक साहेबेर म लढीन सुरुवात करेवाळो छु, करन भजन कच, बिगडो समाज वाटे पर्या जावसे। ओ तांडे पुढारी आते चाचारा। ए, बिगडो समाज वाटे पाजावचो। ए, उ तो कोरी कोरे लार ना हिंडे वाळो बिया चावचे। ए, बस्तानेर आला बला, बस्तानेर आला बला ठास जावचे। बिगडो समाज वाटे पाजावचे। ए, पुढारी जावचा। ए पुढारी जावचा, ए मोठे मुंडेरो। धजेप लो धजेप, नंगरा ताल, सूर, संगीत। ए पुढारी जावचा, ए मोठे मुंडेरो, ए मुंडे माईती, ए छोडी चाय विस्यारो। हल! ए गरीबे पा दया माया करो कुरायो, करो कुरायो। वोरी कीर्ती देशे मावे जावसे। ए भिया, अरे निवडे सारू मत करे, जगे सेवा करे लोक, लोक दिल्ली ताणी पुजगे छ। तांडो सदार एकी कर, आरक्षणे सारे लोक डाव मार दिले, मराठ समाज 10 टक्का लेल दे। रो रान आमदार एक एक खाली तू आंगनी का। बोल, बोल। अरे हमार जाते सारू हमार लोई कत छ। अब हम लार मत लोको। वा, वा। वको मत वको, तमार लार लोक आमदार आई छे, तमार घर आई छे, अन तमार टांगे पड़ी पकड़ी छे। कर भजन कचे, ए बिगड़ो समाज वाटे बाजावे। बस आला बला नाच दावे। ए पुढारी जावचा। ए पुढारी जावचा। वा भाई वा। ए मोठे मुंडेरो, ए मोठे मुंडेरो, मोठे मुंडेरो। बोल भाई बोल। ए मुंडे माईती, ए मुंडे माईती, छोडी चाये विस्यारो, छोडी चाये विस्यारो। वोरी कीर्ती देशे मावे दावे। काका ससरे सामती 51 रुपयार मळोज बहुमान। इन नेतागिरी भजन बोलरोच करन रे, हमने दिनोज बहुमान। मत सोजो भिया नी देव, नी देव। मत सोजो भिया नी देव, नी देव। अर्चना बाई बाळू चव्हाण हमार साळी, म्हणजे हमार भाईरज लागच एवढी भावकी सामती, ओर सामती 21 रुपया, आणि हाई केर सामुच रा? 20 रुपया। मथुराबाई, ही हमार बी साळी, एरे सामती हमने ना। हा, ठीक छे, साळेर जणी। संतोषेर से कच, ठीक छे। ओर सामती हमने ना 21 रुपयार बहुमान छे। भजन कच, बिगड़ो समाज वाटे पड्या जावते। बिगड़ो समाज वाटे पड्या जावते। ए निवडेर यांगा, हमार नेता देखो, ए निवडेर यांगा। ए वा भाई रे। शेती माटी मीठो बोला। वा वा। ए 5 वर्षे मा सारी इस्टेट लबाडी सबाडी करल लेला। पच कुकाई तांडो बतावसे। समाज वाटे बतावसे। ए पुढारी देख रे, ए पुढारी देख रे, हम गामे तांडे माई, गामे तांडे माई। भाई वाह। ए केरी सारू कोई छेनी रे। वाह, वाह। ए जेर जेन गाई, जेर जेन गाई। वाह, वाह, वाह। हानो कुकाई तांडो बतावे। आओ, रोहिदास राठोड। ई हमारो काका ससरो एर सामती नायके साहेबेर लडी बोलू करन 51 रुपयारो बहुमान दिनोच मना। वा, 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 वा। अरे घणे नेता दिकारे हमने से डांबर खाऊ छ, गिट्टी खाऊ छ। वा। निवडेस्ताणी बोलच मीठो। कतरा खारेच हानु कोनी येनी भिया। नायक साहेब, पेट जको नानक्या कीदो। अन मुंडो मोटो कीदो। मोटी मोटी मागणी लायो। नायक साहेब वकील कीदो, एलबीएल करंताणी वकीली कीदो, वकीली। नायक साहेब वकीली कीदो। जना मुख्या कन जकोण 51 कतरा तरी, 52 कतरा तरी केसेर। नायक साहेब एलबीएल कीदो आणि वकीली कीदो की समाजेर माई कोरी कोर हमार एलएलबी डिग्री लीदो, डिग्री लेन वकीली कीदो, हमार समाजेम हम चोरी कोनी कीदे, हम जकोण कने कने ताणी आये। हा। वा। गाम छोड दिन घळम ढाळे। हावन। आणि कोरी कोर काही लमानी आले के लागो, हा, तो याच्यावर केस करायची के लागो। वा, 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 वा। केस करना के की येत निकळ जावत के लागो केवढी बी। हा, माळे परे जावत जाणता। की नाईक साहेब हुशार। वा। करंताणी एक नाईक साहेब वकिली कीदो आणि वकिली कररोच वकिली। करे एक भजन छे। देवी बेटी नायकेरे माते मारा। अन याडी बेटी नायके, याडी बेटी नायकेरे माते मारा। ए काई करे ती चारी वाडी ती। बोल भाई बोल। साहेबेरी लेल दो किलीरा देवी बेटी। याडी बेटी नायकेरे माते मारा। आहा, नाईक साहेब वकिली कररो छ। नाईक साहेब वकिली करे लागो। वा, वा। जना नाईक साहेबेन वाटो म वकिली कररो छु। हा, वा। वकिली करेती मारा समाजेर काई विये। वा। नाईक साहेबे लार जन वकिली कीदो जन नाईक साहेब वचेला बाई बामणेर छोरी, हा। जन हमारा नायके सोबत प्रेम कीदी, जन नायक सोबत प्रेम करेर बादेर माई, वा। लोक आजूबाजू केला, काई हमार नाईक साहेब तो काई वकिलेर काम कीदो भा केलागो। वा, वा, वा। हमार फैसला कीदो। हा वर। नाईक साहेब जना, हा। जन एक दरा काई करेची चारी वाडीती। बोल, बोल। साहेबेरी लेला दुखिनी रा देवी बेटी नागे। याडी बेटी नागे। ए, आजूबाजू लोक गोळा वेगे वदना। आजूबाजू लोक गोळा वेगे वदना। काई करेच नायकेन, नायक साहेब तू हमारो वकील येतो करन, हमार मेजबानी वेती तू वकील का छोड़रो छी? नायक साहेबेन कन हानू लोक केरेच, जन लोक रोए लागे कोरटे मारे, कोरटे मारे। लोक रोए लागे कोरटे मारे, कोरटे मारे। आजूबाजू लोक गोळा वेगे वदना, काई केरे नायका, नायक साहेबेन, तू कसे नाराज वेरो छी, काई कारण छ, हमार पिसा लिदो कोनी करन, वकिली कसे छोड़रो छी रे, हमार कारण। बोल, बोल। दारो दारा रोरे छ, कोरटे मारे, कोरटे मारो। दारो दार रोएला, कोरटे मारो, कोरटे। जन निरोप चटकलेगो गामो गाम भेना। बोल, बोल। राजीनामा देवाळोच नायक साहेब रे, तारीखीन। वा, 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 वा। लोक आये लाग भिया कोरटे, कोरटे। लोक आये लाग कोरटे रे। जना नायक साहेबेन लोक केरेच, नायका, तू कसेन कीदो रे? का छोड़रो छी? देखो नायक साहेब, का की कार्य आचो कीदो नी ऊ। आचो करो करा बेताळी नाम छ की नायक साहेबेर इच्छा पूर्ण हेज वाळ छ, ओर हातेर भी कलम छ। का की हमार समाजेन लोक हेट दाब मेलते, हमनेन बोंद्र्या के लागे करन ताणी नायक साहेब के लागू करिया करन ताणी आदी वचड़ेन लोक झले गे वोण। करन ताणी मेरे जन लोक केरेच, आज वो दुसरे दन के लागो कर्मचारी लोकून, मन राजीनामा देरच के लागो नोकरीना। वा भाई वा। राजीनामा देना को नौकरीन, राजीनामा देना को नौकरीन। राजीनामा देना को नौकरीन, होटो आयो। वाह। पंचायत समिती, जिल्हा परिषद, परिस्थिती। हा, जिल्हा परिषद। हा, हा, पंचायत समिती, जिल्हा परिषद। परिषद आणि वादेम के लागो आमदार निवडणूक आवगी। वा, वा। जन आमदार नाईक साहेब के लागो सेर घर जाय लागो निभा, मन म के लागो फारम भरू काई, म आमदार फारम भरू काई? लोक के लाग नाईक साहेब तू हुशार छी, आचो छी, तू फारम भरन देख, तू 100 टक्का के लागो आमदार हेजी, आमदार। जना आजे बासारे लोकोर गामो गाम जाणताणी लोक मतदान दिने, अन जना शॉर्टकटेम कुजू 90,000 मतदान पडन। बोल, बोल। जाहिरात वेगो रे सारी देशेमा। वा, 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 वा। निवडन आगो नायक, नायक। निवडन आगो नायक, नायक। हा, नाईक साहेब, 90,000 ती निवडणूक आहे, जसो जसो जना काँग्रेसेर सीट, जन काँग्रेसेर पुरी एक बॉडी आवगी, नाईक साहेब सेन केलाग, से लोक केलाग, मराठार लोक से केलाग, हमनेन मतदान येर छ, हमनेन मंत्री येर छ। वा। जन सरकार केलागो, जन तमनेन मंत्री वेर विये, तीन देशेन जावण लागच, देवी बाहेर तीन फरनार देवीरो घर उंडो छ, अन देवी मुंडो फाडन बेटी छ, ओ माहिती दियो, तम बिडो वटान लाए, ओन मंत्री करे, ओन मंत्री करे। नाईक साहेब केलागो म लावूं छूं म। तीन देशेन जारो सावरियो, तीन देशेन। तीन देशेन जारो सावरियो। काई नाव? हा, पिंटू पवार हमारो साडू, ये हमारा भानखेड़ा, हमार सासुरो एकच जमाई छ। ओरे सामती हमनेन 101 रुपयारो बहुमान छ मेरे सज्जन हो। नायक साहेब तीन देशेन जारो, तीन देशेन। ए तीन देशेन जारो सावरियो, तीन देशेन, तीन देशेन जारो सावरियो रे। जारो सावरियो, तीन देशेन, तीन देशेन जारो सावरियो रे। ए, तुती राठोडेरो छोरा। तुती राठोडेरो छोरा लोक किये वरा वरा। रिये पुलिसेरो पारा। बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। अन पाणी तू मत खाय सरे। तीन देशेन जाय लागो जना लोक खड्डा खोद नाके, रोडेन नायक साहेब मरणू करन, जेता भाया, नायक साहेब डोकरारो रूप लेलदो, अन नायक साहेबेरे कारे हुंड्यांग हुबरगो नायक साहेब। लोक तोन कलागो तीन देशेन जारो छी, लोक कलागो खड्डा खोद मेले छ गाडी एकडीन कलाय, पण तीन देशेन जारो छी केरो खाळो माळो मत खायेस, तोन विष घालेवाळ छ, कारण भजन करता तीन देशेन जारो सावरियो, तीन देशेन, तीन देशेन जारो सावरियो रे। तीन देशेन जारो सावरियो, तीन देशेन, तीन देशेन जारो सावरियो रे। ए, चीन सरकार केरो, चीन सरकार केरो मतो साप काट मेलो, मिटकीर आचार घाल मेलो, तम उपास चढालो, अनु सरकार बोलो। बोलो राम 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 रे, राम राम राम। सवा मिनारो उपास हमनेन रे, तीन देशेन। जना देवी अब एक शब्द, 1 मिनिट, 1-1.5 मिनिट रेगो छ, नायक साहेब बिडे कन चलेगो छ। जना देवीन वरद अरदास केरो छ, हापा बदू पुरा भाळा, म पाचो वसंत आय चुकलागो याडी। अरे नायक साहेब, सपने मांगड्यास के दिन ती चमकेश मत, बिंधास आजो कलागो। बिडो लेलदो न जना सारी जाहिरात वेगे भिया, हमने कष्ट कष्ट ती लोक आंग लेगे छ। एकी करो, अन तांडार एकी करो, वस्तीर एकी करो, अन तमार घर आमदार लोक आवच, केरी लार कार मेहनत करो नी खेतेर माई। मेंदे कतराई पीक काढो नी, बायलरे लारन केर लार मत जा, केरी केरी झुटो लबाड मत बोलो, आणि एकीर मतदान एक करन ताणी अब आयजे इलेक्शन आमदारेरी, जेना पंचायत समितीर निवडणूक अब आवाळ छ, वो माई तम मतदान सेवेन अटकाव, कमीत कमी धक्का लागी चाय 2 वाजेस्ताणी। अतरा बोलनताणी मार से मार गोर सैना उंदुन सारी बंजारा समाजुन संदेश दुचू मेरे भाईयो, कळकळेती धावपळेती लढी बोले माऊगी नाईक साहेबेर। अतरा करनताणी तमार बेटा करनताणी मेना तम ए वातेन स्वीकार लियो। जय हिंद, जय महाराष्ट्र। खरोखरच आभार।